अस्सलाम वालेकुम संगत, वरी हाज़िर थिया एक नए व्लॉग सां। अॼु जो सफ़र असांजो आहे दरगाह शरीफ़ पीर जो ॻोठ। मुजाहिद पंप तां पेट्रोल गाॾीअ भराए वाजिद, ख़ालिद ऐं आं निकिरी पियासीं दरगाह शरीफ़ ॾांहुं। संगत ई व्लॉग पूरो ॾिसिजो। इंशाअल्लाह दरगाह शरीफ़ जेका आहे उहा तव्हांखे हिन व्लॉग में ॾेखारींदासीं। इमामुल आरिफ़ीन पीर सैयद मोहम्मद राशिद रोज़े धणीअ जेका दरगाह आहे उनजो दीदार तव्हांखे कराईंदासीं हिन वीडियो में। A few moments later. थोरी देरि खां पोइ असां पुॻासीं कोट बंगले, जिथे असांखे पीअणो हुयो कमंद जो जूस। ऐं वाजिद साहब गर्मीअ में सफ़ा हिकु थी वियो, चई जूस पीअंदासीं पोइ अॻिते हलंदासीं। जॾहिं बि असां कोट बंगले या खेरपुर वेंदा आहियूं त असां हिन जो जूस ज़रूरु पीअंदा आहियूं ऐं बहितरीनु जूस त तव्हां ज़रूरु पीजो। अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल। थोरी देरि में असांजो अची वियो गर्मा गर्म न पर थधे में थधो जूस, जेको असां पी ऐं अंदरि ठारियो। ख़ालिद त सफ़ा चए पियो त वाह वाह, अञा ॿियो गिलास पीजे पर पेट में जॻह कोन आई। ऐं जूस पी करे असां निकितासीं पंहिंजी मंज़िल ॾांहुं। ऐं वाजिद चयो गाॾी तूं का आ न किथे ठोके विझां कंहिंखे। दिलि रहण नथी हिते चाहे, दिलि रहण नथी हिते चाहे, बीठी तयार दरगाह शरीफ़ लाइ आहे। इंशाअल्लाह दीदार थींदा पंहिंजे सफ़र जा साथी आहिनि वाजिद शाह ऐं ख़ालिद शाह। इंशाअल्लाह दीदार कंदासीं। A few moments later. थोरी देरि खां पोइ असां पुॼी वियासीं खेरपुर। हीअ आहे खेरपुर जी मशहूरु यूनिवर्सिटी शाह अब्दुल लतीफ़ भिटाई। हीअ आहे कलंदरी बिरयानी जेका लुकमान फाटक खे वेझी आहे ऐं तमामु बहितरीनु बिरयानी ते मिलंदी आहे। असां लथासीं ऐं असां चयो हीअ बिरयानी अॼु ज़रूरु खाइणी आहे। छाजे करे हूअं जॾहिं बि असां दरगाह शरीफ़ ते वेंदा आहियूं या खेरपुर ईंदा आहियूं त असां ज़रूरु खाईंदा आहियूं, असांजी फेवरेट आहे। ऐं वाजिद चवंदो आहे त हीअ खाइण खां सवाइ अॻिते या सफ़र न कंदोसां, अॻिते पोइ हलंदा जेॾीमहिल हीअ बिरयानी खाईंदोसां। आ गई माल आ गया। अभी मजा आएगा ना भिड़ो। अहिड़ी बुख लॻी असांखे जो बिरयानीअ जो हिकु कणो बि न छॾियोसीं। बिरयानी खाइण खां पोइ निकिरी पियासीं ऐं पुॻासीं पीर जो ॻोठ में। दिलबर जो दर ॾिसां दिलि खे सुकून मिले, दिलबर जो शहर ॾिसां दिलि खे करार मिले, क़ुर्बान मुर्शिद जे शहर तां भेज पागारा। ख़ैर सां पुॼी वियासीं, चौंक ते पहुतासीं। वाजिद छा चयो मूंखे जमायती टोपी वठणी आहे, उनजे करे 2 मिंट बीठासीं ऐं असां चयो हीउ व्यू बि संगत जे नज़र में रखूं। बिना कंहिं देरि जे अची पहुतासीं पार्किंग में गाॾी बीहारे पंहिंजी ऐं निकिरी पियासीं दरगाह शरीफ़ जो दीदार करणो हुयो। ओॾो निकिरी पियासीं। तुंहिंजी किंगिरी वसे, तुंहिंजी नंगिरी वसे मुंहिंजा प्यारा, सोना पीर साईं पागारा, सोना पीर साईं पागारा, सोनी कलंगीअ वारा। सुभान अल्लाह, मुर्शिद जो शहर ॾिसी दिलि खे करार अची वियो। ऐं पहुतासीं शाही दरवाज़े वटि। संगत हीउ जेको शाही दरवाज़ो आहे हीअ अगरि तव्हां न ॾिठो आहे त हीउ दरगाह शरीफ़ जो मेन गेट आहे, जिथां अंदरि माण्हू इंटर थींदो आहे। उन खां पोइ असां आयासीं वज़ू खाने में, जिते वज़ू कयोसीं ऐं असां चयो दरगाह शरीफ़ जी जेका आहे अंदरि वञी चांउठ चुमणी आहे। सुभान अल्लाह, कंहिं शाइर चयो आहे त मुंहिंजे मुर्शिद जी दरबार त ॾिस, पीर दुनिया में ॿिया बि ॾिठई पर मुंहिंजो पुनल पगदार त ॾिस, मुंहिंजे मुर्शिद जी दरबार त ॾिस। वाह वाह, सुभान अल्लाह, माशाअल्लाह। जॾहिं बि ॾिसंदा आहियूं दिलि खे करार अची वेंदो आहे। थोरो अॻिते आयासीं त फ़क़ीरनि चयो साईं असां सां हिकिड़ो वीडियो भराए, ऐं उन्हनि फ़क़ीरनि सां हिकिड़ो वीडियो भरायोसीं। फ़क़ीर जेके आहिनि सो असांखे टिकटॉक ते ॾिसंदा आहिनि ऐं इन्हनि जो महिरबानियूं आहिनि। इन्हनि फ़क़ीरनि जे करे हीअ असांखे इज़त मिली आहे। A few moments later. दरगाह शरीफ़ जो दीदार कयोसीं, सुकून वरितोसीं। उन खां पोइ आयासीं पीर ॻोठ जी बाज़ार में, जिथे असांखे पीअणो हुयो फ्रूट वारो जूस। गर्मी जाम आहे, इन करे असां चयो जूस पीअंदासीं, कुझु ॾींहं ठरे त पोइ वरी घर वारे पासे वापसी कंदासीं। थोरी देरि खां पोइ असांजो जूस अची वियो आलीशान, जेको असां जे अॻियां रखियो वियो ऐं असां चयो त हाणे इन खे पीअण में देरि न कजे। रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं, जूस पीअण खां पोइ आयासीं वरी दरगाह शरीफ़ ते। असांखे दरगाह शरीफ़ तां मोकिलाणी करणी ऐं असांखे मिली वियो फ़क़ीर असदुल्ला आरादीन। A few moments later. उन खां पोइ फ़क़ीर सां गॾिजी आयासीं। फ़क़ीर चयो चांहि पीअणी आहे ज़रूरु। पोइ आयासीं होटल ते, चांहि पीतीसीं ऐं उन खां पोइ असांखे निकिरणो हुयो। ॾींहुं ठरी वियो, असां चयो हाणे निकिरंदासीं। असां खेरपुर में कुझु कमु हुयो, इन जे करे चांहि पी करे निकितासीं दरगाह शरीफ़ तां मोकिलाणी करे। हयाती रही त रोज़े वारा, अची हाल और बो, मिठा हाणे तो हॾनि तां वञे मास कोरबो। असां पार्किंग जी तरफ़ आयासीं। वाजिद खे चयो न गाॾी काए आहे। जेसि ताईं वाजिद गाॾी काइण वियो तेसि ताईं फ़क़ीर हिकिड़ो ॿियो मिली वियो, जंहिं चयो त मूंसां वीडियो ठारायो। पोइ फ़क़ीर सां हिकिड़ो वीडियो ठाहियोसीं ऐं उन खां पोइ फ़क़ीर खे उहो वरी वीडियो सेंड बि कयोसीं। फ़क़ीर चयो मूंखे टिकटॉक ते लाज़मी रखिणो आहे। वाजिद गाॾी बि काए आयो ऐं उन खां पोइ दरगाह शरीफ़ तां मोकिलाणी करे निकितासीं। ख़ैर सां पंहिंजे सफ़र ॾांहुं वापसी पंहिंजे घर ॾांहुं।
A few moments later. थोड़ी देर खां पोइ संगत पहुतासीं मोबाइल मार्केट खैरपुर में, जिथे असांखे मोबाइल आईफोन ते गिलास वग़ैरह बि चढ़ाइणो हुयो ऐं पनीम चढ़ाइणी ऐं ही ब्लूटूथ वारा जेके आहिनि हैडफोन वठणा इहे वरितासीं ऐं निकिरी पियासीं पंहिंजे ॻोठ। 1 hour later. संगत उन खां पोइ पहुतासीं मारवी होटल ते, जिथे असांखे बुख बि लॻी ऐं राति बि थी वई। असां चयो हाणे मानी खाई करे ऐं पंहिंजे ॻोठ ॾांहुं निकिरूं था। उन खां पोइ असां मानी खाधी ऐं मानी खाई करे पंहिंजे ॻोठ ॾांहुं निकिरी पियासीं।